उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। तो देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह दिल्ली म प्रदेश के नवा सांसद मन के सम्मान म करिन भोज के आयोजन। किहिन कि सांसद मन के सहयोग ले होही छत्तीसगढ़ के संपूर्ण विकास। छत्तीसगढ़ के नवनिर्वाचित लोकसभा सांसद मन के सम्मान म प्रदेश के मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह नई दिल्ली स्थित छत्तीसगढ़ सदन में रात्रि भोज के आयोजन करिन। ए मौका में विशेष रूप से मुख्यमंत्री ह सभी नवनिर्वाचित सांसद मन के स्वागत करिन अउ उनला बधाई दीन। मुख्यमंत्री के कहना रहिस कि छत्तीसगढ़ के विकास में इहाँ के सांसद मन के बड़े भूमिका होथे, काबर कि वही मन लोकसभा में अपन क्षेत्र के विकास अउ समस्या के मुद्दा के चर्चा करथे। एखर सेती जम्मो सांसद मन ला आपस में राय मशविरा करके प्रदेश के विकास बर एकजुट होकर के प्रयास करे के जरूरत हे, तभे राज्य सरकार अउ केंद्र सरकार के साथ में मिलजुल के प्रदेश के लक्ष्य ला हासिल करना संभव हो पाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। मुख्यमंत्री ह दिल्ली म छत्तीसगढ़ के छात्र मन बर बनाए गे आदिवासी हॉस्टल के करिन हवे निरीक्षण। छात्र मन संग चर्चा के दौरान उहां के जरूरी व्यवस्था ला ठीक करे के दीन हवे आश्वासन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह अपन दिल्ली प्रवास के दौरान आज द्वारिका इलाका में बनाए गे छत्तीसगढ़ सरकार के आदिवासी हॉस्टल के निरीक्षण करिन। ए मौका म मुख्यमंत्री ह वहां रहने वाला छात्र मन से किहिन कि ओमन ला जो भी प्रकार की व्यवस्था में कमी हे, ओला जल्द से जल्द ठीक करे जाही। ए मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि छत्तीसगढ़ सरकार ह आदिवासी क्षेत्र के लड़का लड़की मन ला केंद्र सरकार के बड़े-बड़े प्रतियोगी परीक्षा और व्यावसायिक पाठ्यक्रम में प्रवेश दिलाए बर ए हॉस्टल के व्यवस्था करे हे। यहाँ जो भी प्रकार के सुविधा में कमी हे, ओला जल्द से जल्द दूर करे जाही। संगे संग मुख्यमंत्री ह हॉस्टल के सीट ला 150 से बढ़ा के 200 सीट करे के भी घोषणा करिन। ए मौका में राज्य सरकार के स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल, आदिम जाति कल्याण मंत्री रामविचार नेताम और लुंड्रा के विधायक प्रमोद मिंज घलो मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। अमृतकाल छत्तीसगढ़ विजन 2047 डॉक्यूमेंट तैयार करे बर वर्किंग ग्रुप के अधिकारी मन के होइस बैठक, जेन म वाणिज्य, उद्योग अउ अधोसंरचना विकास विषय पर आधारित वर्किंग समिति के लघु एवं दीर्घकालिक लक्ष्य के दी गिस हे दिशा निर्देश। प्रदेश के उद्योग विभाग के अंतर्गत नीति आयोग के राज्य इकाई के साथ में अधिकारी मन के एक महत्वपूर्ण बैठक मंत्रालय में होइस। एमा छत्तीसगढ़ के विकास के दस्तावेज अमृतकाल छत्तीसगढ़ विजन के तैयार करे बर अधिकारी मन आपस में चर्चा करिन। ये बैठक में वाणिज्य, उद्योग, अधोसंरचना विकास के संगे संग संबंधित विभाग के अधिकारी मन अपन विचार व्यक्त करिन। ये बैठक म अधिकारी मन के कहना रहिस कि छत्तीसगढ़ में आवश्यकता के अनुसार खाद्य परीक्षण के एक इकाई लगाए के पर्याप्त संभावना हे। यहाँ शुष्क बंदरगाह स्थापित करे के साथ में लॉजिस्टिक संबंधी काम के भी काफी संभावना हे और पारिस्थितिकी तंत्र के अनुसार यहाँ पर्यावरण के अनुकूल व्यवस्था भी मौजूद हे। अधिकारी मन के कहना रहिस हे कि अगला 20 साल में छत्तीसगढ़ ला जौन भी तरह से विकास करना हे, ओमे सेवा क्षेत्र, रोजगार क्षेत्र, IT park जैसे क्षेत्र में सबसे ज्यादा विकास की संभावना हे। राज्य नीति आयोग के सदस्य सचिव अनूप श्रीवास्तव और सदस्य के सुब्रमण्यमन छत्तीसगढ़ के विकास के संबंधित प्रस्तुति घलो दीन और किहिन कि यहाँ निवेशकर्ता मन आकर्षित करे बर हर तरह से अनुकूल वातावरण मौजूद हे। एकर अधिक से अधिक लाभ लेकर के छत्तीसगढ़ में पूंजी निवेश ला बढ़ाए के जरूरत हे, जेकर से यहाँ सेवा और रोजगार क्षेत्र में पर्याप्त अवसर बन सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह प्रदेश के सामुदायिक अउ प्राथमिक स्वास्थ्य केंद्र म बरसात शुरू होए ले पहिली दवाई के स्टॉक रखे के दीन हवे दिशा निर्देश। मलेरिया के संगे संग सिकल सेल के इलाज म विशेष ध्यान दे बर किहिन हवे। प्रदेश में लोकसभा चुनाव के खत्म होने के बाद आचार संहिता अब समाप्त हो गए हे। एकर बाद अधिकारी मन की विभागीय बैठक भी शुरू हो गए हे। इही कड़ी में स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल मंत्रालय में स्वास्थ्य विभाग के अधिकारी मन के बैठक लीन और बचे हुए कामकाज के समीक्षा करीन। ए मौका म स्वास्थ्य मंत्री ह किहिन कि अब राज्य सरकार के नवा नीति के तहत यहाँ सुशासन के बारे में लोगन मन ला विशेष ध्यान देना हे। अवइया बरसात के मौसम में प्रदेश के ग्रामीण क्षेत्र में स्वास्थ्य केंद्र, सामुदायिक स्वास्थ्य केंद्र में हर प्रकार के इलाज की सुविधा मौजूद होना चाहिए। संगे संग दवाई के भी पर्याप्त स्टॉक रखना जरूरी हे। उनकर कहना रहिस हे कि एनीमिया से प्रभावित क्षेत्र में एनीमिया से बचाव के दवाई और सैंपल के जांच की व्यवस्था भी होना चाहिए। उहें राज्य में मेडिकल कॉलेज और मेडिकल कॉलेज से संबंधित अस्पताल के संख्या बढ़ाए बर भी सरकार ह हर तरह से बजट उपलब्ध कराए बर तैयार हे। स्वास्थ्य मंत्री के कहना रहिस हे कि मलेरिया अउ सिकल सेल के साथ-साथ एनीमिया अउ कुपोषण की बीमारी ला दूर करे बर ग्रामीण क्षेत्र में स्वास्थ्य विभाग ला विशेष ध्यान दे के जरूरत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। दुरुग म ट्यूशन पढ़ के घर लौटते बेरा म ट्रक के टक्कर ले 10वीं के छात्र के होइस मौत। ग्रामीण मन करिन हावे चक्का जाम। दुर्ग जिला के अंजोरा इलाका में आज ट्यूशन पढ़े के बाद घर लौटत खानी एक छात्रा ला ट्रक ह रौंद के चले गिस, जेखर से घटनास्थल में ही ओखर मौत हो गिस हे। भूसा से भरे ए ट्रक में ड्राइवर हा लापरवाही के ढंग से गाड़ी चलावत रहिस हे, ऐसे स्थानीय मन के कहना हे। मृतका लड़की के नाम तेजस्वी निषाद बताए गे हे, जेखर उम्र 15 साल रहिस हे, वो 10वीं कक्षा के छात्रा रहिस हे। चंगोरी गांव के रहने वाली लड़की जब ट्यूशन से घर जावत रहिस हे, तब ये अंजोरा के मुख्य सड़क में ट्रक के चपेट में आए से ओखर मौत हो गिस। ये घटना से गुस्साए ग्रामीण मन तत्काल मेन रोड में चक्का जाम कर दिन। पुलिस अउ प्रशासन के अधिकारी मन वहां पहुंच के ग्रामीण मन ला आश्वासन दिन हे कि मृतक के परिजन मन के साथ में ओमन ला उचित मुआवजा के मांग करे जाही अउ ओमन ला हर तरह से सहायता उपलब्ध कराए जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। जगदलपुर के महारानी अस्पताल म आंख के डॉक्टर मन संग करे गिस कार्यशाला। ग्रामीण क्षेत्र म जागरूकता बर निकाले गिस दृष्टि रथ। जगदलपुर के महारानी अस्पताल में नेत्र विशेषज्ञ मन के एक कार्यशाला के आयोजन करे गे हे। पहला दिन महारानी अस्पताल के सामने दृष्टि रथ ला झंडी दिखा के रवाना करे गिस। ये मौका में बस्तर के कलेक्टर विजय दयाराम के साथ में मुख्य चिकित्सा अधिकारी अउ महारानी अस्पताल के प्रबंधन के डॉक्टर मन भी मौजूद रहिन। एमन मन किहिन के लोगन मन ला जानकारी के अभाव में कई बार मोतियाबिंद से परेशान होना पड़थे। यही जानकारी बर ग्रामीण क्षेत्र में नेत्र रथ निकाले गे हे, जेखर जरिए डॉक्टर मन ग्रामीण मन ला मोतियाबिंद से बचाव के बारे में जानकारी देवत हें। कुमरावन गांव अउ डुमरापाल के साथ में नगर पालिका अउ ग्राम पंचायत क्षेत्र में ये रथ जगह-जगह घूम के लोगन मन ला आंख की सुरक्षा अउ मोतियाबिंद से बचाव के बारे में जानकारी देवत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बेमेतरा म 2 महीना पहिली होए एक विवाहिता के हत्या के मामला म दुर्ग रेंज के आईजी रामगोपाल गर्ग ह घटनास्थल के करिन निरीक्षण। एसपी समेत दूसर अधिकारी मन घलो रिहिन हवे मौजूद। बेमेतरा जिला के दौरा म पहुंचे दुर्ग रेंज के आईजी पुलिस रामगोपाल गर्ग ह आज परपोड़ी थाना क्षेत्र के ग्राम पंचायत लोक गांव में बीते 18 अप्रैल के होए नव विवाहिता के हत्या के मामला में घटनास्थल के निरीक्षण करिन हे। उहें नव विवाहिता पायल वर्मा के ससुराल वाला मन से भी पूछताछ करिन हे। आईजी पुलिस ह बताइन कि घटना के बाद से आरोपी पति फरार हे, जेकर नाम ओम प्रकाश वर्मा बताए गे हे। ओखर गिरफ्तारी बर पुलिस दल ला अलग-अलग जगह रवाना करे गे हे। स्थल निरीक्षण के मौका में बेमेतरा के एसपी, एडिशनल एसपी अउ बेरला के एसडीओ पुलिस घलो मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बलरामपुर जिला के कुसमी जनपद म 77 गांव से आए ग्रामीण मन के केवाईसी जमा करे के नाम म होइस परेशानी। ग्रामीण मन के कहना हवे कि गर्मी के बाद भी अधिकारी मन नइ रखिन कोनो प्रकार के व्यवस्था। बलरामपुर जिला के कुसमी इलाका में जनपद पंचायत क्षेत्र के करीब 77 ग्राम पंचायत के जनता मन अलग-अलग योजना के तहत अपन केवाईसी कराए बर पहुंचे हें, लेकिन ग्रामीण मन के शिकायत हे कि केवाईसी कराए बर न तो प्रशासन डहार ले कोई टेंट अउ शामियाना की व्यवस्था करे गे हे, न ही ओमन ला कोई तरह से मदद पहुंचाए जात हे और अतेक तेज गर्मी में ओमन ला धूप में ही खुला मैदान में बैठे के साथ अपन बारी के इंतजार करना पड़त हे। पंजाब नेशनल खाता आधार लिंक करवाने के लिए। समस्या ना है, आज दूसरा बार हो गया। तो 20 तारीख को जमा किए थे, फिर उस दिन ही भीड़ भाड़ में नहीं हो पाया, फिर आज आए हैं, तो आज भी अभी तक नहीं हुआ है। बोल रहे हैं कि सीरियल कर रहे हैं। कलेक्टर साहब का आदेशानुसार गांव-गांव में, एक-एक घर में, डोर टू डोर जा करके और पंजाब नेशनल बैंक का खाता खुलवाया गया। जी। और एक-एक गांव में, कोई भी ऐसा गांव हमारे जिले में, बलरामपुर जिले में बचा नहीं होगा, है ना, हजारों लाखों के तादाद में ये खाता खोला गया। जी। और अभी केवाईसी करवाने के लिए, है ना, हमारे गांव के महिला इतने सारे यहाँ पे आए हैं, अलग-अलग गांव से, है ना, मतलब 25-25 किलोमीटर दूर से यहाँ पे आए हुए हैं। और इन लोगों का आज हम लोग बातचीत किए तो इन लोग का कहना यह है कि तीन बार, चार बार से हम लोग आ रहे हैं और किसी के पास में पैसा भी नहीं हो पा रहा है, है ना। आदिवासी बहुल क्षेत्र है, इधर गरीब लोग ज़्यादा यहाँ पे निवास करते हैं और ये लोग कर्ज ले ले करके यहाँ पर आ रहे हैं। तो यहाँ पर मैं ये कहना चाहूँगा कि जैसे गांव में जा जा करके खाता खुलवाया गया, जी। तो उसी प्रकार से यहाँ पे मैं मीडिया के माध्यम से कलेक्टर साहब का ध्यान आकर्षित करना चाहता हूँ कि पंजाब नेशनल बैंक के मैनेजर को आदेशित करें कि अपना स्टाफ को बढ़ाए, ताकि यहाँ पर, मतलब, इन लोग को दिन दिन भर आकर के यहाँ पे बैठना ना पड़े और इन लोग का, मतलब, एक दिन में ही काम हो जाए। यहाँ पे जितना कोशिश कर रहे हैं कि जो लोग आ रहे हैं उनका काम हो जाए, ठीक है, बट हमारा भी क्षमता है, हम 400 से 500 एक दिन में कर रहे हैं, लेकिन क्या दिन से ज़्यादा भीड़ हो जा रहा है, जिससे कुछ लोगों को निराश होकर जाना पड़ रहा है। तो इसके लिए मैंने बात किया, एक दो बात किया अभी, इला कुछ और भी सोल्यूशन दिया जाएगा, ठीक है, बट अभी जितना भीड़ नहीं होता, जितना हमारा क्षमता है। बैंक अधिकारी मन के कहना हे कि ओमन ला केवाईसी अपडेट करना जरूरी हे, काबर कि योजना के लाभ हे, यदि केवाईसी नहीं अपडेट होही तो ग्रामीण मन ला नहीं मिल पाही। यही पाए के आखिरी समय में ओमन के केवाईसी अपडेट करना बहुत जरूरी हे। एकर बाद भी ग्रामीण मन के कहना हे कि ओमन सहयोग करे बर तैयार हें, लेकिन प्रशासन ला ग्रामीण मन के स्वास्थ्य के सुरक्षा के भी ध्यान रखना जरूरी हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़। बेमेतरा जिला म झाल गांव के दसगात्र के भोजन कार्यक्रम के दौरान पंडाल के ऊपर बिजली के तार गिरे ले नीचे बैठे चार झन सदस्य मन होइन घायल। एमा 10 साल के लइका घलो रहिन हावे शामिल। बेमेतरा जिला के झाल गांव में आज दसगात्र कार्यक्रम में शामिल होए के दौरान टेंट के ऊपर हाई टेंशन बिजली के तार गिरे से टेंट के नीचे बैठे चार लोग घायल हो गिन। एमा 10 साल के एक बच्चा भी शामिल हे। ये जम्मो घायल मन ला नवागढ़ के अस्पताल में भर्ती कराए गए हे, जहां एमन के हालत भी स्थिर बताए जात हे। डॉक्टर मन ला कहे गए हे कि ये सभी घायल मन के बेहतर तरीका से इलाज की व्यवस्था करे जाए। ये घटना के बाद पूरा गांव में एक प्रकार के मातम फैल गे रहिस हे, काबर कि दसगात्र के कार्यक्रम में पहले ही लोगन मन दुख के कार्यक्रम में शामिल होए बर आए रहिन हे, तभी अइसन घटना होए से आसपास के माहौल अउ खराब हो गे रहिस हे। फिलहाल डॉक्टर मन घायल मन के इलाज करत हें। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। तो ये रहिस हमर आज के प्रमुख सोर संदेशा। काली फेर नवा नवा संदेशा लेके मिलबो, तब तक हमर टीम ला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज़, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज़ चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज़ के रंधनी, the गाउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज़ के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज़ के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।